साले दिखे नहीं का रे एला रे। पाँव परत गा सियनहा। अरे, ओ रे टूरा। मोर धोती ल पुदक देस रे। मेरा दिमाग खराब है, तेरा सब पुदक दूंगा। ओ, कोन हस रे तें रे? मैं हा, नाम हे रोंगो। हाँ। तोर टूरा करे बर आए हँव भोंगो। त मुही ल हुदरबे रे। हुदरों नहीं, मैं सीधा कोचक देथों। कहाँ है तेरा लड़का? अच्छा, मतलब तोला राजा से बात करना है? राजा से बात करना है, तेरे से बात करूंगा मेछरा, तेरे मेछा पुदक के तेरे थैली में भर दूंगा। कहाँ है तेरा लड़का? ओ का है बेटा, टीवी देखा, टीवी। उसको इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, तेरे घर के अंदर में कुरिया में भीतरी में घुस के ठोकूंगा उसको। बास रे घुस। आई बात चेथी के नीचे? टीवी देखत गा, टीवी। ते कले हट जा, नहीं तो तेरा भी मर्डर होगा आज। तो मैं कहाँ जाऊँ घर ले छोड़ के? जा ओती ले, वहाँ ठेला कर जा, बीड़ी पिकाबे जा। ओकर दुकान कर जा। टीवी देख रहा है साले, मेरे को पटक पुटकी टीवी देख रहा है। और साले मेरे को कितना कल्ला रहा है मैं जानूंगी। सोटा मार खवा है डोकरा कर ले। एदे हरे ना एक दिन मोला ठोके रहिते है। साहेब, साहेब। इतना सम्मान, वाह। आले माले आदमी के सम्मान होई रे। यहू थोड़े जूठा वाला है। हैं? हमर घर में काय करे बर आहस कहत गा? How are you? बने बने? बताथस घलक अउ पूछथस घलक यार। आजकल कॉलेज वाले तन नहीं दिखत हे बठवा सर। वाह। अच्छा, कॉलेज की बात करथस यार। देख भाई, मोर कॉलेज की ना पूरा एग्जाम खतम हो चुके, पूरा फाइनल ईयर कंप्लीट, और पता है पूरा यूनिवर्सिटी में ना टॉप करे हूँ मैं। पूरी यूनिवर्सिटी में टॉप करे? यस। कसम से पूरा बालोद जिला में आए हस यार, टॉपर बन गए हस। भाई, हमर बटेरा के नाम ला रोशन कर दे भाई। Thank you भाई, thank you. बड़ा खुशी की बात है भाई। Thank you ना। तोला सम्मान मिलना चाहिए भैया। सम्मान जब मिलही तब मिलही। चल भाई, एक क्वार्टर पियाबे। हाँ! मैं दारू वारू नहीं पीऊँ यार। नहीं पियस? हाँ। तो कैसे करबे? हाँ, मिठाई खिला सकथों। मैं मिठाई नहीं खाऊँ। काबर यार? मोला खुद शुगर है। अच्छा, तो कैसे, तोर प्रॉब्लम है? नहीं पिया ते तोर प्रॉब्लम है। हाँ, वो सही बात है। मोला ज्यादा मत सिखाए कर। साले गांधीवादी और से मार झापड़ में फेंका जाबे। तो नहीं पियो तो नहीं पियो कहत हूँ। नहीं पिया तो नहीं पिया, तो तेरे काबर नहीं पियस बे? काबर पीऊँ? तो बबा कर पैसा नहीं है का बे? नहीं, हमर मर्जी, हम पियन साले कंजूस। तोर बबा कंजूस। का तो ए बात बता। कैसे? मैं तोला 5 के 15 नहीं गोठियाऊँ। सीधा विषय और सीधा सब्जेक्ट म आ जाथों मैं। तू ये बात बता रे, मेरे को चिन्हते हो रे? पेट का कस मुड़ी हलाथस। एक बात बताऊं, ते आज मोर घर में पहली बार आयस ना? मैं तोला पहली बार देखत हूँ, ते कोन अस, मैं नहीं जानूं। कोई ल मारे होबे लाते लात, ऐसे कोप्पर असन झीके होबे गोड़ ला धर के, कुछ सुरता आइस? मोला कुछ याद नहीं यार। नहीं सुरता आइस? अरे यार देख, मैं कॉलेज से घर, घर से कॉलेज आत रहूं, मोर कोई बैरी दुश्मन नहीं, काकरो से कोई दुश्मन नहीं। मोला तो लगथे एकर दिमाग ह ना थोड़ा सा क्रैक हो गए तइसे लागथे टूरी के मया में। काबर ज्यादा पढ़थे तहु मन थोड़ा दिमाग ह पागल हो जाथे, ज्यादा भी पढ़ना बेकार है। अभी एला याद दिलात हूँ। एती आ। मया होगे रे तोर संग। साले, हमर घर में गाना गाय बर आए हस रे? तोला देख के जाने तमन्ना। चुप! मोर दिल मा। कुछ याद आई? मैं बोले हूँ ना, चुपचाप घर से निकल यार, कहाँ कहाँ से आ जाते हैं लोग। तू ये बात बता। का बात? उस दिन मेरे को क्यों पटका बे? किस दिन मैं तेरे को पटका यार? बिना मतलब के ना कुछ भी मत बोल। चल मोर घर से 9 2 11 हो, चल यहाँ से जा, मतलब जा, चल निकल। चार अक्षर पढ़ के हीरो बनते हो। अरे जा जा। सहारा देव को कुचरते हो। अबे साढ़ा देव कर बैठे नहीं देखे। मोर मुड़ी में सहारा देव। उसने कही साढ़ा देव आ रही। पागल। तू ये बात बता। का बात? उस दिन मेरे को खर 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 क्यों झींका रे? मैं तोला कते कर झींकेंव यार, कुछ भी बोलथस ते यार। मैं का एती आ, एती आ, खुशबू को जानते हो? कौन खुशबू? कैसा खुशबू? जो तूने बदबू किया है। ओए, तोर दिमाग खराब हे। ते एती आ, एती आ मतलब। का होगे? एती आ। मोर सब्र के इम्तिहान मत ले, समझे? मोर घर में आज का बारात ले सीधा। कोन हों मैं हा? नी जानस ते कोन हस तेला। नी जानस? ते हा, खुद ला नी जाने, कोन हों मैं हा कथे ले। कोन हों मैं हा? याद आ गे दादा। याद आ गे? अउ पढ़ी। जोर से बोल। रोंगो। नोंगो? साले मेरे को नोंगो बोलते हो? उसे नहीं बोला यार। मेरे को क्यों नोंगो बोलते हो? मैं बोलेच नहीं हों तो कैसे करूँ? रोंगो की स्पेलिंग बता इंग्लिश में बे। RONGO, रोंगो। हिंदी में बता। नहीं, मैं एग्जाम दे ल आय हूँ यहाँ। हिंदी में बता। रस्सी के रा, ओमे ओ के मात्रा, रो। रोगहा। हाँ, तो नहीं हो। ओमे बिंदु, रो, अउ गणेश के गा, ओमे के मात्रा, रोंगो। चल पाँव पर बे, जान डारे। चल पाँव पर। मैं तोर पाँव पर हूँ। चल पाँव पर। ले भाई, मुसीबत में गदहा ल बाप बनाए लागथे, कथे तिही, अरे ले। मेरे क्यों छुआ बे? अशुद्ध आदमी, बाल ब्रह्मचारी को छूते हो। ते ह के जी। कूद मत साले, अंते तंते ल पढ़ी ते जान में जान। ऐंठत रवि का बैठ के। अरे जा, जा, जा। ए! काय? चल, अब के बाद बोल। का बोलूं? अब के बाद तोला मारों नहीं। तोला मारों नहीं। ना पीटों नहीं। पीटों नहीं। ना लाते लात नहीं मारों। लाते लात नहीं मारों। खरखर खरखर नहीं झींकों। खरखर खरखर नहीं झींकों। माफ कर दे भाई। माफ कर दे भाई। पाँव पर ले जी। पाँव पर ले जी। मोर पाँव पर बे। ते हाथ के जी, उसने कहा कही तो। चल पाँव पर। फिर दोबारा गलती किया रे। एला तो आज ना। अब तेरा क्या होगा बे कालिया? अरे, कैसे करथस रे? अब इसका कुटाई चालू। या। अरे, डोकरा रहा रे। अरे। एला नहीं मारों गा, सियान सामरथ आदमी, एकर कोई गलती नहीं। मैं कोन हों जानथस बाबा? हाँ? मैं दाऊ घर के छोटे कमैया हूँ। ते पहली लगे रहे। पहली लगे रहे। दाऊ जी ल ते 5000 पैसा मांगत रहे, हाँ, हाँ। पुरानी कमाई के। हाँ, हाँ। अउ 5000 तोर बेटा के पढ़ाई बर अउ मांगत अउ मांगत रहे, हाँ। त मोला दाऊ जी कन भरोसे ल भेजे हे गा, नाचा देखे ल जात हस ना, ते कन मंगलू घर खुसर जाबे। हाँ। ओ मन एक तो गरीब आदमी गा, मड़ई में लमानही, मुरहा पोटरा आदमी हे। हाँ, बिन चूरे घला खा देथे। वाह। काय खाबो गरीब आदमी मन के पैसा ला, कि तुमन ला पैसा ले बर बलात हे। अच्छा, मालिक ह तोला भेजे? हाँ, ए साल बने धान होय। बलाक नान में पैसा कौड़ी ल देबो कहिके। त? देख रोंगो, जे दिन मोला पैसा के जरूरत रहिस ना, ओ दिन मालिक मोला पैसा नहीं दिस। नहीं दिस। अउ मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस। निकाल दिस। अउ जे घर में मोर बेइज्जती होय ना रोंगो, ओ घर में दोबारा नहीं जांव बेटा, ते मालिक ला बता देबे। अरे छोड़ ना यार, तो एक बात नहीं लागे गा, मोला पैसा कौड़ी नहीं लागे बेटा। मोर बाबूजी बोल दिस ना कि पैसा नहीं चाहिए, मतलब नहीं चाहिए, तो एक बार में समझ में नहीं है क्या? ए! मोर घर में समझे, मोर घर में आए सो चुपचाप रह रहा। तोर घर में तो काय कर लेबे? ओए, ते अकेला समझे, हमन दू झन हन, ऐसे गला ल धरहूं नहीं कि ना का करबे, चुपचाप नौ दो ग्यारह होबे। तुमन दू झन हो, अउ मैं एक झन हों। अबे! झुंड में तो सुअर आते हैं, टाइगर हमेशा अकेला आता है। अरे जा जा, तोर जैसे टाइगर कतको पिंजरा में धंधाए परे, समझे? अरे कतका पीटे हों तेला भुला गेस। एती आ। ते भुला गेस? ते भुला गेस? तोला तो हा घिरला घिरला के कोरकिर कोरकिर तीरे हों, पूरा गइस होही तोला। अउ एती सुन, तोला मारे हों ना, पूरा बस्ती के सामने, पूरा गांव वाला के सामने मारे हों, सब झन देखे। अउ ते साले मोर घर में आ कुरिया में मारबे त कोन ह देखही? हट। अबे भीड़ में तो कोई भी मार देथे, लेकिन साले तोला घर के अंदर में घुस के कुचरे हों तेला समझ। ए होथे मर्द के बच्चा। जा, जा। घर के अंदर में घुस के मारना मतलब आले माले के बात नहीं होय। तुम लोग क्या पैसा लोगे रे गरीब आदमी? चाहिए भी नहीं। केकरा घोंघी खाने वाला। अरे, गिर जाहूं रे। जबरा भोसड़ी हो, गोबर कीरा हो। ओ, तो मैं गिर जाहूं रे। तोर जगह में रहतेंव राजा। बचा रे। दाऊ के कॉलर खींच के पैसा ले ले। ओ, तो मैं गिर जाहूं रे, सब ये। लेकिन तुम्हर बाप बेटा खून पूरा बचा ना रे, तहूं देखत हस। डोकरा ढाकरा घिलात नहीं देखत हस रे। छोड़ ना। मार डारही का कहत टूरा। कहीं खा पी का हे का कहत? तोर जगह में रहतेंव राजा। दाऊ के कॉलर खींच के पैसा ले लेतेंव। अरे जा, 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 जा। लेकिन तुम्हर बाप बेटा खून पूरा पानी हो गे रे, पानी। जा यार। एक दिन याद हे? याद, फेर धरत हे। तोर दाऊ, मोर दाऊ, तोर बाप ला मारे रे, भुला गेस? अरे कहीं नहीं भुला रे, पर ओ समय ना मोर बाबूजी कर नौकर के काम करत रहिसे। तुम्हर मोर बाप दाऊ ल डरथो। ओए, तोर दाऊ का शेर हे, त हम डर्राबो? त कैसे पैसा ले बर नहीं जात हो? अच्छा, हिम्मत हे दिलाए के? मोर हिम्मत हे। पक्का दिलाबे? पक्का दिलाहूं। अउ नहीं दिलास त? नहीं दिलाहूं त खड़े रहूं का? वाह। दे दी। त उकर खड़े रहबे त हमर पैसा ल दे दी। दे दी उकर। काबर नहीं दी? वो घर के कैशियर मैं हरों, सब ही लिखा पढ़ी मोर हाथ में रथे, त नहीं दे दी? सुन। ते देवाबे? मैं देवाहूं। देख, तोर ऊपर भरोसा करके मैं जात हूँ। पैसा ले जाओ। हाँ। चलो। हाँ, ले चल जाबो। चल जाओ। हाँ जी, जाबो। ए दे, इसने साले मन ला भड़काबे त जाथे। ओतका जान ले, चल दादा, चल बाबा। आजकल भलाई के जमाना नहीं हे। जे घी ह सोझ अंगुरी निकले ना, ओला टेड़गा करके निकाले लागथे। अउ टेड़गा कैसे करना हे, ओला मैं जानथों। मैं दुनिया ल घुमात बाबू, तुमन मोला घुमाहू। चलो अभी पैसा दिला, चल। ले चल, हो। चल डोकरा, तोरी मया ला थोकिन पा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोरी मया ला थोकिन पा लेतेंव मोंगरा, माँ कसम गंगा नहा लेतेंव। माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोरी मया ला थोकिन पा लेतेंव मोंगरा, माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोरी मया ला थोकिन ए राजा, ये निकाल दी। माँ कसम गंगा नहा लेतेंव। ये रोंगो का साम्राज्य। बस रे। काला देखत हस डोकरा? लाइट मन ला। काकर लाइट हे? काकर लाइट हे? पंचायत के लाइट हे? हाँ। हमर बबा सरपंच न चोरा के लाने। या। पूरा चोरा चोरा के बंदा रे। चलो आओ, हमर घर 1 किलोमीटर हे। पूरा देख, टाइल्स मार्बल लगे, पूरा देख। एला कोन बनवाय हे? कोन बनवाय हे? तोर ददा बनवाय हे। हमर बबा सरपंच रहिस तब बनाय हे एला। चलो एती आओ, 1 किलोमीटर हे। ओ भवन ला कोन बनाय हे? कोन बनाय हे? तोर ददा बनाय हे। वो पुराना सरपंच रहिस ते बनाय हे। ऐसे हमन सब ला बना डारबो, हमन ठेका ले हन। चलो एती आओ। खुसर जा। का हो गे? अतका बबा टाइल्स लगाय हन, तुहरे खुंदे बर लगाय हन। त तुहर टाइल्स ला खुंद देबो त कैसे हो जाही? गंदा हो जाही। अउ ते रोज के आना जाना करथस, त ते अद्धर उड़ात जाथस। मैं बजरंग बली हूँ, छत ले कूदत आ जात हूँ। वाह। गरीब आदमी, अपने औकात में रहो। मैं दाऊ जी से परमिशन लेके आ रहा हूँ, तब तक कोठा में पैरा भूसा खाते रहो। वाह, त हमला ते कोठा वाला समझत हस? अरे यार, मैं खुद कोठा में सुतथों यार, तोला काय बताऊं। अतना बड़ दाऊ का हाथ लगूगा नौकर कोठा में। अरे दाऊ जी तीन ठन एसी लगवाय हे कोठा में। बाप रे। एक ठन भूसड़ी मन बर, दू ठन बइला मन बर, एक ठन मोर बर। या। मतलब मैं एक बात कथों, मतलब जानवर अउ तोर में कोई फर्क नहीं हे। अरे ते का समझ, फैसिलिटी हे। कैसे? भूसड़ी मन बर लगा हे, तेला सोच ले। वो तो कहा भूसड़ी अउ तोर में कोई फर्क ही नहीं। तो उहाँ तोला भूसड़ी चाबत होही। अजी भूसड़ी नहीं चाबे जी। कैसे? ओमन मोर संगवारी, उकर मन सन इंस्टाग्राम देखथन। या। बइला मन ला यूट्यूब देखाथन। बस रे। भूसड़ी तोला गाना सुनात होही ना। अरे मोर खुद के चैनल हे, भूसड़ी चैनल 420। बस रे। फॉलो कर लेबे ते। अउ लिखबे तभू नहीं आय हो। ए बाबा। हाँ, हाँ। ए, तोर समधी मन आ गे गा? समधी मन कहाथस, मतलब बात ला बता दे रहा। बताबे, भड़का भुड़की के मेला ना होगा। ओहो, अंदर बुला ना त रे। अंदर बुलाओ। हाँ, हाँ। चलो गा, चाह वाह पीहू अंदर तनी। वाह। तुहर टाइल्स ला खुंदबो तहन गंदा हो जाही बेटा, नहीं जान। गंदा नहीं होय, मैं 5 बजे उठ के खुद पोछा लगा डारथों। या। ये घर के सक्रिय कार्यकर्ता हूँ। पहली डरवा दे रहे समझ लो। चल एती आ। ए दा आगे गा। त तोला घर के सियान बनाय हे, पूछना रहिथे। अच्छा, ठीक हे। हाँ, हाँ। कहाँ चाय? ए दे सकलाय हे ना, सब मीटिंग हे। अब गलती वलती मत बोलबे। सुसु कैमरा के निगरानी में हे, सुसु कैमरा की। ठीक हे। सुसु नहीं कहा रे, सीसी कथे। सीसी कथे? मैं सुसु कैमरा। रहा तो, त ते पैसा ल देही के बला मीटिंग कथे। ए दे, सब झन ला शांत रहना हे। ए टूरी टूरा वाला लफड़ा वाला केस हे, थोड़ा हल्ला वल्ला मत करू। हाँ, ए दे, मस्त मीटिंग सकलाय हे नहीं। कहीं मीटिंग सकलाबे त कोई नहीं सकलाय। ए टूरी टूरा वाला मीटिंग लफड़ा होथे, तेमे ज्यादा सकलाथे आदमी। माईलोगिन मन तब सुनत रही कपाट कल, "ई टूरा कइसे करी तेला सुनन दे।" चलो, महिला मन घलक सुनो, काकर गलती तेला, पुरुष मन घलक सुनो। सब ला शांत रहना हे। ए मीटिंग के अध्यक्ष मैं हरों, लड़की पक्ष, लड़का पक्ष, सब झन ला शांत रहना हे। साइलेंस। काबर आहो जी? या, काबर आहो कथे तो बला के लाने हस गा। अच्छा, मैं ह बलाहूँ ना? हाँ, ते बला हे। काबर बलाहूँ जी? वाह, पइसा ल देहूँ कइसे ना? कतना? 5000 का, 5000। लाने हो तो समाज में जमा कर दे। वाह, हमन नहीं गा, ते मालिक का ल देहूँ कहे 5000। तहूँ 5000 एकदम गठरी बांध के धरत हस डोकरा। कइसे? ओतका त हमन एक दिन में गुटखा खा के थूक देथन ना गा। हाँ, त 5000 तुमन गुटखा खा के थूक देथो, त 5000 दे नहीं सको। त थूके हो तेला चांटबे। ओहो। बात अइसन हे सियान। कइसे? आपके लड़का जोन हे ना, हाँ? राजा, हमर घर दाऊ के छोटे लड़की, हाँ। द्रौपदी, अहिल्या, सीता, द्रौपदी के समान बास रे। पवित्र नारी खुशबू ला तोर बेटा हा पसंद करथे गा। पसंद करथे? हाँ। अउ दाऊ लड़की हे? वाह, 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 जला करत होई। वाह। ए, का मुहुल मुरकेटे कस करथा? हमन बड़े आदमी त जझरंग ले थोड़े बोल देबो भाई, हमरो इज्जत हे का? हाँ भाई, अब लोग लइका पसंद करत होई त हमन का करबो भाई, बने। वाह, वो पसंद करथे? हाँ। ले का इस रंग अब एक ठन बात हे सियान, हाँ। अउ का हे? ते शॉर्टकट में दादा घलक बन गे हस गा। हाँ। मोर लइका के बर बिहाव नहीं करे हूँ, कइसे अचानक दादा बन जाहूँ रे मैं? उसने कइसे हो जात होई? या। ते नहीं जानस गा, आजकल के लइका मन हाइब्रिड धान हे। ना नारी धान ला अइसे लाइन से रोखवा देबे, 15 दिन हला के चरा चरा पोठा के ना अलग नारी अलग हो जाथे नहीं। अरे कलयुग में कुछ भी हो सकथे। त हमन कइसे पतियाबो? ए, हमन तो नहीं पतियाथे गा। फोन लगा। काकर कर लगा? भेजे हैं डॉक्टर करते कर कर। हाँ, हाँ, डॉक्टर सर, नमस्कार। ए, बटेरा से बोलत हों, रोंगो स्पीकिंग। दाऊ के छोटे कमई। हाँ, हाँ। हमारे घर से जो लटर पटर केस गया था, क्या हुआ सर? नॉर्मल है? बचा दे दादा 50,000 ला। ले ठीक है सर, छट्ठी के नेवता दूहूँ। ले ना आबे न सर, एक ठन 5000 के बियर लान दे रहूँ सर। हैं? नहीं, नर्स मन ला पूरा स्टाफ ला लानना है भाई। नर्स मन बर मसाला ले दूहूँ न सर, चल जाही ना? हाँ, एक ठा सूजी ल दू ठा लगई, हाँ। ले ठीक है सर। का? लइका आईसीयू में? आईसीयू फाईसीयू मत रखो सर, हमारे घर फ्रीजर है, फ्रीजर में डाल देंगे ना सर। जब हम थोड़े जाएगा, नहीं, उसको नॉर्मल टेम्परेचर में रखेंगे। ओके, ठीक है sir, okay, bye, good night, love you, kiss you। ए, तो डॉक्टर मन सन इसने बात करबे त तुरंत छुट्टी देथे, नहीं तो 3 दिन ले घोलहा अंडा ल खवात अस्पताल में रखे रथे। उपाय काय कथों जानथस बाबा? कइसे? दिन बादर आवत हे। काय के? नाव ह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नाव ह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नाव ह घलो भागत हे। ए बाबा, थोकन सुन तो। का होगे? गुड्डू आगे जइसे मोला लागत हे। गुड्डू आगे जइसे मोला लागत हे। दिन बादर आवत हे, नाव ह घलो भागत हे। दिन बादर आवत हे, नाव ह घलो भागत हे। ए जी राजा भैया सुन लो। का होगे रे मो? गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। गुड्डू आगे तइसे मोला लागत हे, नोनी आगे तइसे मोला लागत हे। ते कइसे करथस? हैं? पेट ला देखत होइस कि काबर? नहीं होइस कि, हैं? हो तो कस रे टूरी, मैं तोला होबे कह रहा हूँ, ये काबर हो दिस रे? वाह, मितानिन हरे हा। अरे, ता? मितानिन हे? हाँ। मेकर चिंगरी में कइसे कूद दिस का रे कहा? ओ, मितानिन, सब बने बने हो? हाँ। अउ ते कब होबे वो? शादी नहीं होय रे अभी। हैं? शादी नहीं होय। शादी नहीं होय? त शादी नहीं होय त कइसे लइका होवा डारथस वो? ट्रेनिंग करत हूँ मितानिन बने के। ट्रेनिंग करत हस? त। महू ल एकाध दिन ट्रेनिंग दे देबे ना। चल। बढ़िया ट्रेनिंग करत हो रे। ए दाई, परलोखिया नहीं तो बने चैत नवरात्रि में नहीं आय रहते। ठंडा मसक दे हस। ये हाथ गाल गाल मन सब चटक जात हे। ये किसका चेंदरी है रे? छी रे। रह, के किलो हे तेला तौलन धर रह। 3 किलो 150 ग्राम। या। मैं तोर शरीर ल देख के, के पाव होही कहत रहे हूँ। मने ताकत लगाय भाई। ठीक है, ठीक है, वजन ठीक है। कुपोषित में नहीं आय, बने हे। ए खुशबू। काय? एकर स्वेटर ल कोन लिस रे? मितानिन ह तो ले हे। या, मस्त स्वेटर ले हो रे। या दे टोपी, ग्लव्स, जूता, मोजा, हाथ में ग्लव्स, या दे मोजा, या दे टोपी। आजकल के लइका मन बर एक से एक कपड़ा निकल गे ना। त गरम गरम लइका आइस, गरम गरम कपड़ा। हमर जमाना में इसने नहीं रहे कपड़ा फपड़ा। त मैं 6-7 साल नंगरूच रहे। तुमन हाथ हो, वो दारी कपड़ा उपड़ा नहीं निकले रहता। हमर डोकी दाई अइसे नानचक चेंदरा ल बांध दे, डुंग, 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 डुंग। कदे कर होई तहन भांग, भांग ले फेर इड़ जाय। भांग, भांग ले का पूरा दांग, दांग ले दिख जाय। अब तो नान, नान मेकरा, मेकरा मन लइका मन बराबर सुंदर, सुंदर कपड़ा हे ना। बने हे जी, बने हे। ले चुप, चुप, नहीं, चुप। रोवत हे, देख ना गा। त मैं पिया हूँ, रोवत हे। वाह। चुप। रो ना बे। ए दाई, कइसे कर सकते हो? ए दाई, भांचा ला कोनो मारही लड़का? भांचा हे? त। ले देरी हाथ में मारा। ए दाई, मितानिन, देख तो यार, कइसे कर दे? ए दाई, मोर लइका कइसे हो गे मितानिन, देख। हाँ? हाँ तो। मर गे रे। चुप रे, देख ना मितानिन, मोर लइका या, कइसे कर दे? उठ ना बे भांचा। ए दाई। उठ ना बे, ए भांचा। देख ना यार। उठ ना बे, तोर ददा के जय हो रे। चुप रे, देख ना मितानिन। हो चला, तुम्हारा नहीं जाना। देखत रह। ए यार, फेर जी गे। ले तोर ददा सन तहूँ चालू हवस ना, बठवा सन। बहुत चालू हस। ले, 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 ले। चुप, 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 चुप। लइका ल देखहू तहूँ मन। ए दे, मस्त हे लइका। कैमरामैन जरा फोकस कर ना। ए दे, मस्त हे नी? सब झन ला जय जोहार कर ले। मस्त हे ना? ए दे, ए दे, ए दे, ए दे। इही लइका हरे गा हमर राजा अउ खुशबू के कॉलेज के कमई हे। इही हरे फर्स्ट डिवीजन, ए दे। बढ़िया हे नी? चलो एती आओ जी। लड़की पक्ष एती आओ अउ लड़का पक्ष एती आओ। आओ जी आओ। देखो लइका मन भगवान के स्वरूप होथे अउ लइका मन कभू भी झूठ नहीं बोले। ए खुद चिन्ही अपन दई ददा ला। चिन्हबे ना भांचा, हाँ बोल। हाँ बोल, नित पढ़ी में बतात। ए ह कहाँ जी? तोर पापा जी, कॉलेज वाला डिंगरा टूरा ह। चलो घूम जाओ ऐसे। पापा, ओ मेरे पापा, पापा, ओ मेरे पापा, चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, कितना प्यारा कौन है पापा, बठवा पापा। चुप! का बर बला, चलो का कर? पापा। रिश्ता बनाते हैं। बठवा। चुप! बठवा ल बठवा नहीं, चल लठवा कहूँ मैं। चल, अपन पापा ल चिन्ह डारेस ना, चल माँ ल चिन्ह। चलो एती घूम जाओ। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। रिंग आइस मम्मी ला। अब एहे कहे जी, तोर नाना जी तोला 9 महीना बर रायपुर छोड़ के चल दे रहिथे, ओला नाना मत कबे हे, बड़े बाढ़बे तहान ओला गेंडा स्वामी कबे। ओहो, ती बता ना रे। अब एहे कहे जी, तोर दादा भूत मसान, ठेंगहा मसान, परेत, भैंसासुर हे। ए दे। डबरा ले निकले हो मोर भैंसासुर, डबरा ले निकले हो मोर भैंसासुर, डबरा ले। मैं कदे का डबरा ले निकले हूँ? ए गा तुम्हर लइका ल धरो। वाह, काकर लइका न, काकर लइका जबरन धरत रे? ए राजा के लइका ताय बाबा। का सबूत राजा के लइका हे? का सबूत राजा के लइका हे? हाँ? ले बता, का सबूत राजा तोर लइका हे? बता न तो, बता, बता न। एकर न घर हे न मोर कर जन्म प्रमाण पत्र हवे। हाँ। अब ये लइका के तोर कर जन्म प्रमाण पत्र हवे। अभी ताते तात आय त ताते तात संघरा प्रिंटर ले छपत निकल जाही। नाम वाम धराबो त तो जन्म प्रमाण पत्र बनवाबो का? तो नहीं हे ना, तो हमन ये लइका नहीं राखन, जन्म प्रमाण पत्र तो राख। नहीं राखन, नहीं राखन कथे का? कइसे करबो? एला तरिया म ठंडा करके आवत हूँ। फिर ठंडा करके कइसे, कइसे कर? अरे तब तो सो जाओ, टेड़गा म राखी ते मैं बनावत हूँ ना, तो फिकर मत कर। ठीक हे। चल भांचा, दुनिया म तोर कोई नहीं हे, अउ दुनिया म कोई नहीं हे ना, तोला जिए कोई अधिकार नहीं हे। भले मोला पाप पड़ही त पड़ही, तोला तरिया म ठंडा करके आथों। चल मोर मुड़ी म बइठ। अउ सुसु सुसु मत कर, मैं बता देहूँ। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो भांचा गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। चलो बल्लू गंगा स्नान हो माया मोर। सिर पर गोड़ारी, गोड़ारी ऊपर कलसा। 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 तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। तेकर ऊपर जोत जलाए हो माया मोर। गली गली फूलवा बेचाए हो माया मोर। गली गली दूधवा बेचाए हो माया मोर। मोर चले महामाई माथ गोरन गंगा स्नाने, मोर चले महामाई माथ गोरन गंगा स्नाने। मोर चले महामाई माथ गोरन गंगा स्नाने, मोर चले महामाई माथ गोरन गंगा स्नाने, मोर चले महामाई माथ गोरन गंगा स्नाने, मोर चले महामाई माथ गोरन गंगा स्नाने। हाँ, लोमस भैया के तरफ से 100 रुपये का सप्रेम भेंट होय, हमारे रंगधारा परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ए पिया, मोला एक बात बता, अरे छोटे से बच्चा ल कहीं पानी में डाल देबे यार, अरे छोटे से बच्चा बर तोला थोड़ा से भी दया नहीं लागे? अरे दिल हे कि पत्थर हे? गिट्टी हे, गिट्टी मोर। ढालबे। त ते काबर बचाय भैया लइका ला? काबर के मोर बच्चा हे रे वो। तोर बच्चा हे? ये कब होता रे बे? साले कुछ भी बोलत हे, देखो कन दिमाग माग नहीं रे तोर करा। हाबे ना। हाबे करत हस, उसने नहीं कहा जी। मोर के एक मतलब खुशबू मोर प्यार के निशानी। अच्छा, खुशबू तोर प्यार के निशानी हे ना? त ये बात बता बेटा, एकर जन्म प्रमाण पत्र हे तोर करा? बच्चा ला ते धर के लाने हस, त मैं कहाँ जन्म प्रमाण पत्र लाना? वो कैसे जन्म प्रमाण पत्र मांगिस रे डोकरा, तोर बाप हरे। कतका जान मांग डारिस? वो साले के तो मृत्यु प्रमाण पत्र बनवाहूँ अब। हाँ? अबे मोर बाबूजी मरेच नहीं, कैसे मृत्यु प्रमाण पत्र नहीं मरे तब उल बनवाहूँ। कैसे उसने बनी यार? ओकर डेट ला खाली रखहूँ, अउ जे दिन पूजहूँ ते दिन वो डेट ला भरहूँ वो दिन। ते ही कर रहे रहत रहे। ए डोकरा! का हो गे? संभाल तोर छोकरा। का? मोला भर झन पूछ, राजा ला पूछ। हाँ, भार्गव कोर्राम की तरफ से 100 रुपये का सप्रेम भेंट होय, हमारे रंगधार परिवार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ए बेटा राजा। हाँ बाबूजी। ए रोंगो बोलत का सच बात हे रे? हाँ बाबूजी, रोंगो बोलत हे, बिल्कुल सच बात हे बाबूजी। ए राजा, मैं तोला शहर में अतका पढ़ाय लिखाय रे, अउ अतेक होशियार लइका होके आज अतका बड़ गलती ल कर डारेस। आखिर गलती होइस ते होइस कइसे राजा? बाबूजी, शायद ते वो दिन ल भुला गेस, जे दिन मालिक तोला पूरा गांव के सामने मारपीट के घर से बेइज्जत करके घर से बाहर निकाले रहिस ना, अउ तोर आंख म आंसू देखेंव। वो दिन मैं अपन मन म ठान डारेंव कि तोर बेइज्जती, तोर आंसू के बदला जरूर लूहूं करके। लेकिन वो तो ओतका बड़ दाऊ आदमी हे, दाऊ आदमी के साथ हमन गरीब आदमी मन कहाँ बदला ले सकथन? तब मैं ओकर बेटी ला सहारा बना के ओकर बेटी के साथ प्यार के नाटक करेंव बाबूजी। अउ प्यार के नाटक करत करत कब मोला ओकर से प्यार हो गे, पता नहीं चलिस। अरे बच्चा, वही प्यार के निशानी हे बाबूजी। ए राजा, ते मोर बेइज्जती के